सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपचुनाव के नतीजा आए, उत्तर प्रदेश में भाजपा सपा के कर देलक सुपड़ा साफ। गलीमत रहल अखिलेश और आजम खान के नाक बच गए, जे दोनों अपन घरेवाली के खड़ा न कैला रहल। पंजाब के सीएम भगवंत मान वाला खाली सीट पर आम आदमी हारल। महाराष्ट्र के मामला सुप्रीम कोर्ट पहुंचा, फैसला आज हो सका है। बिहार में टीकाकरण महाअभियान आज 10,000 से बेसी केंद्र पर लगावल जा रहा है कोरोना के टीका। ट्रेन के माल भाड़ा ढोलाई पर घटाए अब 30% के छूट। जर्मनी में भारतीय मूल के लोग कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जोरदार स्वागत। राजस्थान के दूगो समुदाय शादी ब्याह में फिजूल खर्ची रोके लेल बनौलन कड़ा नियम। असम में बाढ़ से जनजीवन अस्त व्यस्त, 125 आदमी के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी, लड़ाई कितना दिन चलत ई जानकारी केकरो न हो रहा है, काहे कि दोनों में से कोई पीछे मुड़ेला तैयार न था। दक्षिण अफ्रीका के नाइट क्लब में 20 गो छात्र के हो गए मौत। गया जी के समाजसेवी डॉक्टर संकेत नारायण के तबियत बिगड़ल, पूर्व मुख्यमंत्री जीताराम मांझी कैलन उनका से मुलाकात। गया जी के इमामगंज प्रखंड के दुखदपुर गांव से AK-47 और AK-56 rifle के साथ नक्सली गिरफ्तार। उजैर हमजापुरी के किताब शऊर ए सुखन के कैल गेल शेरघाटी में विमोचन। बालू माफिया के ट्रैक्टर से धरायल हथियार, 2 आदमी के कैल गेल गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। मुंबई के हरा के मध्य प्रदेश बनल रणजी चैंपियन। मुंबई 41 बेर रहल है रणजी चैंपियन। वॉलीबॉल में भारतीय महिला टीम मलेशिया के 3-0 से हरौलक। अंडर 23 महिला हॉकी के फाइनल मैच भारत नीदरलैंड से हार गया। तीरंदाजी में भी फाइनल में खिलाड़ी हारलन और दीपिका अंकिता सिमरन के रजत से करे पड़ल संतोष। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि 28 से 30 जून तक बिहार में मानसून पकड़ा, जो गया जी में भी अभी पानी न बरसल है। कल से गया जी में पानी बरस सका है। अभी गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।